Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 11. The entire great dharmas were taught to Yudhishthira by Bhishma, who could decide the moment of his death. On seeing you by his devotional intensity alone, he attained the indivisible state of Brahman. You enabled Yudhishthira to perform 3 great Ashwamedha Yajnas by which all his aspirations were fulfilled. Then you returned to Dwaraka. O Lord of Guruvayur, save me from all diseases. ஸ்லோகம் 11. தமது மரண நேரத்தை தீர்மானிக்கக்கூடிய பீஷ்மர் யுதிஷ்டிரருக்கு அனைத்து சிறந்த தர்மங்களையும் போதித்தார். உங்களை கண்ட மாத்திரத்தில் அவருடைய பக்தியின் தீவிரத்தால் மட்டுமே அவர் பிரம்மனின் பிரிக்க முடியாத நிலையை அடைந்தார். யுதிஷ்டிரர் 3 பெரிய அஸ்வமேத யாகங்களை செய்ய நீங்கள் உதவினீர்கள். அதன் மூலம் அவருடைய அனைத்து ஆசைகளும் நிறைவேறின. பின்னர் நீங்கள் துவாரகைக்கு திரும்பினீர்கள். குருவாயூர் அப்பனே, அனைத்து நோய்களிலிருந்தும் என்னை കാത്തരുളും. ശ്ലോകം 11. യുധിഷ്ഠിരന് മഹത്തായ ധർമ്മങ്ങളെല്ലാം പഠിപ്പിച്ചത് ഭീഷ്മരാണ്. അദ്ദേഹത്തിന് മരണനിമിഷം നിർണയിക്കാൻ കഴിയും. നിന്നെ കണ്ടപ്പോൾ തന്റെ ഭക്തി തീവ്രതയാൽ മാത്രം അവൻ ബ്രഹ്മത്തിന്റെ അവിഭാജ്യമായ അവസ്ഥ നേടി. യുധിഷ്ഠിരന്റെ എല്ലാ അഭിലാഷങ്ങളും പൂർത്തീകരിക്കാൻ 3 മഹത്തായ അശ്വമേധയാഗങ്ങൾ ചെയ്യാൻ നീ അവനെ പ്രാപ്തനാക്കി. പിന്നെ നീ ദ്വാരകയിലേക്ക് മടങ്ങി. ഹേ ഗുരുവായൂരപ്പ, എല്ലാ രോഗങ്ങളിൽ നിന്നും എന്നെ രക്ഷിക്കണമേ. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 86 ശ്ലോക 11. ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോഃ ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോഃ ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോഃ അഭിദധത് അഖിലം അഭിദധത് അഖിലം അഭിദധത് അഖിലം ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരഭിദധദഖിലം ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരഭിദധദഖിലം ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരഭിദധദഖിലം ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നാ ഏവ ഹി ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നാ ഏവ ഹി ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി സപദി യയൗ സപദി യയൗ സപദി യയൗ നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി സപദി യയൗ നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി സപദി യയൗ നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി സപദി യയൗ നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരഭിദധദഖിലം ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി സപദി യയൗ നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരഭിദധദഖിലം ഛന്ദമൃത്യുഃ സ ഭീഷ്മഃ ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ ഹി സപദി യയൗ നിഷ്കല ബ്രഹ്മഭൂയം ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരഭിദധദഖിലം
छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथ अश्वमेधैस्त्रिभिः अतिमहितैः धर्मजं पूर्णकामम् अतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् संयाज्याथ अश्वमेधैस्त्रिभिः अतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् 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 संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् धर्मौघं धर्मसूनोरभिदधदखिलं छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् धर्मौघं धर्मसूनोरभिदधदखिलं छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् धर्मौघं धर्मसूनोरभिदधदखिलं छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् धर्मौघं धर्मसूनोरभिदधदखिलं छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम्
सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् धर्मौघं धर्मसूनोरभिददधखिलं छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात् धर्मौघं धर्मसूनोरभिदददखिलं छन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव हि सपदि ययौ निष्कलब्रह्मभूयम् संयाज्याथाश्वमेधैस्त्रिभिरतिमहितैर्धर्मजं पूर्णकामम् सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपते पाहि मां सर्वरोगात्